हेलो फ्रेंड, हाय। हमारा न्यू कॉमेडी आ रहा है जिसमें चार दूल्हे हैं और बहुत जल्द आपके सामने ये कॉमेडी आने वाली है। तो प्लीज़ हमारे जो भी फ्रेंड्स लोग हैं, मित्र बंधु हैं, उनसे मैं निवेदन करती हूँ कि हमारी ये कॉमेडी देखें, लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। बाय। बंदड़ा, बंदड़ा ले लो सा, बंदड़ा, 35 12, 25 12, 30 12, 20 12। ए, नया नया बंदड़ा आया, देख लो सा, बंदड़ा ले लो, बंदड़ा। बंदड़ा ले लो, बंदड़ा बिको है, बंदड़ा ले लो। 20 12, 25 12, 30 12, 35 12, 40 12। अरे हुणे। हाँ, कई को? अब मैं तो आवाज लगा दी, थू आवाज लगा देगा, थार केवणु होर आवे तो मैं तो फिर भी गेलो को। अरे काकियां न भाभी, अठी आओ, बंदड़ो ले लो, हैंग मार देवर हीज है। आओ, आओ। ए काला गोरा बींद आईगा, बींद, बंदड़ा ले लो, बंदड़ा। ए, 20 12, 25 12, 30 12, 35 12, 40 12। अरे मां कोनी बिको, हाँ, मां तो धणी धणी लुगाई, हाँ, मारा भाई है, अगली है। आओ, आओ, बुजी आओ। बुजी आवे? हाँ। निमुड़ी, हल्ला कर देख, ये बंदड़ा बिकने आया है। हाँ, अब देख तो हल्ला। हाँ, हल्लो। गोभी, रींगणा, टमाटर, तोरो, फलिया, ए बिके ना, आज सगळी में तो बंदड़ी बिकन डूबा है। देखो, कलजुग आयो, देखो, बंदड़ा केड़ा फूट रहा है। ले, एक बड़ा लो, बाहर ले, कोई आवे तो। अरे बंदड़ा ले लो, बंदड़ा। ए देखो, बुझी। आई गई मैं। अरे। मेरा क्या न्याय मारे वारे। राम राम सा। राम राम, राम राम सा, राम राम सा। ए, मारो बींद बिको है सा। ओ। हाँ, जेड़ो चाहिए नी। हाँ। जेड़ा कलर पड़े तैयार है। देख लो, देख लो, निरख लो भली आप। अरे निरखे था, बूढ़ा घणा लागे मने तो। बूढ़ा थी हो के मैं हर क्वालिटी रखा। 20 बरो, 25 बरो, 30 बरो, 35 बरो, 40 बरो। पर 40 बरो छोरियां पसंद करे कोनी हमारे। पण ये भाई जी, करा कई पसंद नहीं करता ना, हम करा जावा कटी, छोरियां मिले कोनी पनी बाद में। देखो, मतलब कोई छोरी आन पसंद कर ले, मती तो बींद के ओ मन हाको पसंद है, ओ मन पसंद है, इन हिसाब में बेचा। ओ धंधो यूं की हारू करियो? अरे भाई जी। बेचन ढूका। बेचन ढूका। साग सब्जी तो बेचे ना, पर बंदड़ा की कर बेच? भाई जी, करा कई साग सब्जी जाके अबे ए बिकन ढूका। छोरियां री कमी है, छोरियां मिले कोनी जण मैं देखो कई ठा। भाई कोई हाको लेव तो वे तो ले ले टाबर आपरे। भाई जी, नारियल तीन जण नारियल लेन आया, बंदा के हम दो जण एने घणे, घणा हस्ता कोनी है। हाँ, ओ तो है 50,000 रो। हाँ। ठीक है? हाँ। ओ है 35,000 रो। लो। ओ 30,000 रो। लो। ए 25,000। ओ, ए जणा तो मोल घणो करिया नी। हाँ, बाबू घर जमाई रह जावा। हाँ, हाँ। अरे, मारे तो छोरियां कोनी, घर में कई राखा बते, मारे तो छोरा है। अरे भाई जी, यो मारे छोटकी बीरो काम वालो घणो ना, घरो काम है कर ले, फोटो हुंकार तो कोनी भरे कोई के छोरे कोनी। ओ फोटो देख ले, सब्जी बनाई दे, है काम कर ले। हुंकार भरे तो कोनी। अरे, ओ पधारे। इन राख लो, मारे कट्टर घणी करी। हाँ, कट्टर कर तो छोरे रे कोनी। एन इन देखो, ओ है तो मारे गाड़ी घणी चलाई। अरे गाड़ी तो चलाई पण हम करा कई, छोरे कोनी माने तो। अरे मैं ही बिकाऊं, पण मारे तो पहले मिल गई सा पहले, ये 2-4 साल पहले मैं ही पहले बिकाऊं। छोरे कने जणे इस तो मामण भी आन ले नया। अरे भाई जी। तो गाँव में तो कई करूँ, मारे गाँव में तो छोरे है। अरे भाई जी, मारो भाई तो लियो। हाँ। जणे मैं भाई ने कियो, मैं कि तू तो पनीर को कटी मानी तो बेच। हाँ, तो बात तो सही है। कटी कटी तो मारो घर मंडा। जण बेचन लेव नया मत। यूं ऐसा। बाजार महीने। अब थे यूं की बेचो? यूं बेचा भाई। अरे भाई बताओ, अपना कई समस्या है? बता। समस्या क्यों भाई जी? गांव में छोरियां नहीं है, एक दो घर देखण आला आया, भाई के हम दो, हम देवा भाई छोरियां तो हम कुछ लावा। जणा हाँ। भाई ने कियो, हाँ। मैं कियो छगड़ी मां लेन कटी हाला जी कोई ढाणे डब्बा ले ले, कोई घर जमाई राखी तो रह जावा। हाँ। कोई बेराला राखी तो बेराला रह जावा। हाँ। रुखाली करां बैठ रहे हैं। बात तो सही है, थारे केवणो। मारी बात सुनो, पहली बात तो यूं ऐसा 100 बात, एक बात है कि भाई जी, मां शिक्षा देवण आया हाँ। कि आज रे टेम रे महीने आ तो थोड़ी मिले। हाँ। अब ना 4-5 साल में बच्चे मिले ही कोनी। हाँ, कोनी। क्योंकि लोग तो आजकल मारने ढूका बच्चे ने। हाँ, मारे। गर्भ रे महीने ही। मारे, मारे। हाँ, जण को एड़ी टेम आवेला पाछी, एड़ी टेम आवेला के बंदड़ा ने ढाणी जान खुद केवेला के मन ले लो, मन ले लो, मन ले लो। हाँ, आज टेम में भाई जी, हाँ। लड़को होवे जणे थाली बजाओ डागला माथे जान। हाँ, बजाओ। और लड़की मीठे बेचे। बैठा बैठा। हाँ, मीठे बेचन। रोई नी, हाँ। जणे मना दी हल थे। अरे इनो आती छोरी पैसा ले ले, फिर ढाणी ढाणी, कोई ले ही कोनी माने तो। अब मैं कौन लेवे? अब छोरे है कोनी, छोरे तो पलटने कोनी मैं तो। मन तो बलि मरो। और मैं कई केवा, मां तो ढोल बजा बजन केवा रे, कन्या भ्रूण महा पाप है। राम राम सा। जिकी आ कॉमेडी अबार बताई आपने, इन कॉमेडी रे मेन सारांश ओ ही है सा कि आपणे कन्या भ्रूण हत्या करनी रोकणी है। और जो भी कन्या भ्रूण हत्या करे, बेने हमजावणो है कि कन्या भ्रूण हत्या महा पाप है, क्योंकि लड़का लड़की एक समान हवे। जद तक लड़की आपणे रेवेला तो अगलो परिवार ही खुश रहेला और आगे वंश बढ़ेला। इण वाते कन्या भ्रूण हत्या महा पाप है। राम राम सा। म्हारो तो ओ इज कहणो है सा, म्हां तो एक कॉमेडी नाटक के रूप में बणाई संदेश पहुंचावां, ताकि लोग जागरूक हुवे और कन्या ने बचावणे बात है, बढ़िया रहे। कन्या एक घर की लक्ष्मी है, वा घर दो संवारिया करे। दुनिया एक तो घर रो, एक कन्या रो घर दो सक्सेस व्हिया करे, एक बाप रो एंड एक होरा रो। तो आ इज कहणो है, छोरी ने पढ़ाओ और बेटी बचाओ, सबको पढ़ाओ। राम राम सा। राम राम सा।